गोरगड़ी भई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोरगड़ी भई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतने सासू पाणी न जा, इतने बहू गिंदोड़े खाए। इतने सासू पाणी न जा, इतने बहू गिंदोड़े खा। खांदी जा मटकांदी जा, सासू का नाम लगांदी जा। खांदी जा मटकांदी जा, सासू का नाम लगांदी जा। चल बेटा। ये न्यू कर, सोले पाँव तै इस लोटे नै गुड़ा दे घर कानी, और फिर भीतर चाल। चाल बेटी, भीतर नै चालो। चलो। हाँ माँ। बेटी, बात या सै, बड्डी सै तो के हो गया, अर तू छोटी सै तो नाता तो बड्डा उसका ए सै, पर उम्र में तेरे तै घणी छोटी सै। इस घर के तौर तरीके बड़ी प्यार तै समझा दिए उसनै। माए, तू तो न्यू कहवै थी तेरे जेठ का मैं ब्याह ही कोनी करूं, फिर इब क्यां तै कर दिया? बावळी बेटी, समाज के आगे सब किमे दिखावा करणा पड़े सै। अर फिर रही बात, क्यों ना ब्याहूं, मेरा बेटा ना सै। इस समाज का दिखावा के चक्कर में तन्नै इस छोरी की जिंदगी बर्बाद कर दी माँ। सारा बेरा है, जेठ कितना नशा करे है। दिव्या, जबान नै बंद राखी, होश हिलाण की कोई जरूरत ना सै। अर जिंदगी खराब क्यां तै होगी, क्यां की कमी है घर में? रोटी खाओगी, मौत मारेगी। अर रही बात, नशा भी करे सै तो देसी नशा करे सै, यो कोई नया काम थोड़ी करे सै, छोड़ देगा। मेरे समझ में ना आ रही माँ, इतनी पीवे है और फिर भी तन्नै इसका ब्याह कर दिया। अरे तड़कै नै उस छोरी के माँ बाप भी गाल देंगे, जब तो तन्नै न्यू कह दियो पींदा कोनी। एक बात बताऊं, धोरै खड़ी थी मैं, इब भी बदबू आवै थी ऊं देही म्ह तै, जणै पी राखी जेठ नै। कोई बात कोनी, तू बस अपनी चांच के ऊपर सै ना कंट्रोल राख, और जितना कहूँ उतना करी जा। आगे मेरा काम सै, समझ गई? और उसनै सुथरी ढाळ समझा दिए, और काम लिए तेरे तै भी ज्यादा खैंच के। तू बड्डी सै या छोटी सै, ये तो तू ये बात भूल जा। तू न्यू सोच ले अक पहले इस घर में मैं आ रही सूं। मैं तो भूल ही बैठी हूँ। जिस दिन तै इस घर में आई ना, बस एक ए बात सोच रखी है, बहू ना नौकरानी बण के आई है, दूसरी नौकरानी और आ गई। देख, बहू घर की लक्ष्मी होया करै, अर नौकरानी कड़े तै होगी, काम तो करणा ही पड़ेगा। हमने कोनी करया था? हम भी तो कदे बहू आई थी, अर म्हारे सासू ससुरा के आगे नौकरानी बण के काम करया था। हाँ, तो बहू बेटे नै राखणा भी चाहिए बहू बेटी की ढाळ। और कौन से दिन सुणो, थम सुणो, थारा बेटा सुणै है, उसनै न्यू कोनी बेरा ब्याह के घर सै, ले मैं घर में चालूं। बस, काम कर ले तेरा। दूसरी बहू के आगी, इसके तो पर लाग गए। होश में रहणा सीख ले, उड़ण की कोशिश ना करे। वाए सूं मैं, भूली ना है। झुकी झुकी नजर तेरी कमाल कर गई, जो एक बार आगे ना तुम। आए, मेरा चांद का टूक, बड़ी सोहनी लग रही है। और कोई दिक्कत तो नहीं? यो घर बार किसा लग्या? सब अच्छा है। ये हुई ना बात। और बता तेरे बारे में। आपनै तो बेरा ही है मेरे बारे में, ना तो माँ ना बाप, और इस घर में आई हूँ तो बस आपके भरोसे आई हूँ। इब तो आप पे हो जो कुछ हो। ये हुई ना बात, या बात तन्नै बिल्कुल सही कही। मैं हूँ सब कुछ तेरा, तेरी माँ, तेरा बाप, तेरा हमसफर, तेरा दोस्त, तेरा लवर, सब कुछ। और हाँ, मेरा सब कुछ है मेरी माँ। इब आपां अच्छे दोस्त बन गए ना, तो हैंडशेक। और न्यू कह्या करें, दोस्त दोस्त तै कोई बात नहीं छुपाया करे। तो मैं तन्नै एक बात बताऊं, मन्नै आज नशा कर रख्या है, और नशा करूं भी क्यों नहीं, जिसकी इतनी सुथरी बीबी हो, वो नशा ही करेगा। और हाँ, तन्ने देखे पाछे ना मेरा नशा कॉकटेल हो गया। मन्ने ऐसा क्यों लग रहा है कि तन्ने मेरे से दिक्कत हो रही है? ना ना, दिक्कत की के बात है जी, बस ब्याह शादियां में, पार्टी वगैरह में ये चीज तो चाले ही है। अरे वाह, मेरे तो भाग खुल गए, मेरी घरआली इतनी समझदार आ गई। और आप एक काम करो। हाँ। आप सो जाओ और ये माला वाला निकाल दो, रिलैक्स हो जाओ, सुबह आराम तै फ्री माइंड होकर उठोगे। Good night. Good night. लो माँ, चाय। चाय बना ल्याई? अच्छा, सवेरे वा टाइम तै उठ गई थी कि नहीं? उठ गई थी, नहावे। देख, नहांदी एक साथ, अर देख, रसोई का काम सारा समझा दी उसने सुथरे ढाल। पहले पोछा मारना सै, गैस साफ करना, रसोई साफ करके रोटी टुक का, ठीक है? तो माँ इब्बे सीख लेगी, दो चार दिन तो होण दो उसने। सिर पर ना बिठावे, मैं कहूँ सूं उतना कर। ठीक सै। राज, आजा बेटा। राम राम माँ। हाँ, राम राम बेटा। चाय पीऊगा तू? ना माँ। हाँ बेटा, बहू किसी का आगी? बहू सुथरी है माँ। अच्छा, सुथरी लागी के तन्ने? हाँ। पर इतनी भी सिर पर ना चढ़ा लिए, कदे सुथरी सुथरी देख के ना, our new सोच ली। ए मेरी माँ, तेरी जगह कोई ले सके है? मन्ने तो बेरा सै, मेरा बेटा मेरा ही रहेगा। पर देख बेटा, ये सुथरी सुथरी बहू सै ना, छोरा का नाक में दम बहुत घणा कर दिया करे सै, उल्टी सीधी सिखाण लाग जाया करे सै। पर तू ध्यान राखिए, अक तेरे एक माँ भी सै, अर घर में भाई भाभी भी सै, परिवार भी संभालना सै, हैं? टेंशन ना लियो माँ, आप ज्यूकर कहोगे ना, मैं तो उससे बड़ा चाल लूँगा। बस बेटा, फिर तो बेड़ा पार हो ही जागा, हैं? अर देख, रोटी राटी टाइम पे खा लिए, हैं? अर किस टाइम से जागा तू काम पे? इब काम लाग जा, हो लिया ब्याह ब्यू वाला काम तो। माँ, एक दो दिन तो रुक जाती। अरे के रुकणा लाग रहा सै, आड़े ही पावेगी या, कड़े जाएगी? अक नहीं, यो तो बेरा था ना। चलो। अर फिर पूरा मैं रही संभालन ना। माँ, शादी के चक्कर में है ना, आपने मेरे तो दवाई भी ना दी। मेरे उचाटी सी हो रही है, बेचैनी सी हो रही है, दो ना दवाई। हाँ, हाँ बेटा, क्यों ना, तेरी दवाई तो मैं तैयार राखूं सूं, अर तू जल्दी जल्दी ठीक हो जाएगा। अर फिर रही बात, रिश्तेदार कट्ठे हो रहे थे ना, थोड़ा सा ठीक ना लागता, उन्हां नू बेरा पाट जा अक किमे न किमे राज कै बीमारी सै। बेटा, लुगाई कितनी भी प्यारी हो, पर पूरा भेद बताणा ना चाहिए। देख, या दवाई मैं दूं सूं ना, इसके बारे में लुगाई लुगाई नहीं, किसे ने भी नहीं बेरा पाटणा चाहिए। क्यों, मैं जाणूं, मेरा बेटा बस जल्दी सी हट्टा कट्टा हो जा, अर जब बेरा पाट गया ना, तो वा ए बात है, कौन न्यू चाहवे है अक यो ठीक हो जा। हाँ माँ, या बात तो बिल्कुल सही कह रहे हो। अर इस जिंदगी के ऊपर है ना, सिर्फ आपका हक सै। आप ज्यूकर कहोगे, मैं तो उससे बड़ा चाल लूँगा। ठीक बात सै बेटा, हक तो मेरा ही सै। अर मैं मेरे बेटा ने कुछ दिन में कति ठीक कर दूंगी। ठीक सै, जा, वा तेरी भाभी, वा तेरी बोड़िया, भाभी याद रह सै, तेरी बोड़िया परांठे बनाण लाग रही सै। दो परांठे खा ले, फिर तन्ने दवाई दे दूंगी। ठीक सै माँ। जा। दवाई तो बेटा ऐसी दूंगी तन्ने, दिन भर, दिन भर, दिन भर, दिन भर तू ऐसा ठीक हो जाएगा, मेरी आत्मा ठंडी हो जाएगी कति। मेरे को चप्पल दे। पटरानी जी, या बाहर लिकड़ गई हो तो पानी घाल दे, नहा लूंगा यार। हद कर दी श्याणा, सवेरे 4 बजे के उठ के काम का लाग रही हो और इब ताई काम ना निपटा है। और तमने सारा बेरा है, ब्याह के काम में कितना सांग खिंड जाए है। अच्छा, मैं तो ऊपर खाट बिछा के ओड़े सुत्या था ना, मन्ने तो किमे काम ए कोनी करया श्याणी। के काम कर दिया? अरे वाह, ब्याह शादी है घर में, आदमी के कितने काम हो जाते हैं, इस बात का नहीं बेरा। हलवाई के रुपये निमटा दिए, टेंट आले के निमटा दिए, कैमरा आले के निमटा दिए, यही काम करे होंगे। हाँ। घर में कितने खिंड जाए हैं काम, छह छह बार तो झाड़ू पोछा हो जाए, फिर भी बुरा लागे घर। तू मोटरसाइकिल पे है ना, हांड फिर के आ, फिर बताइए तू। घूम का आया हूँ, अब सीधी सीधी बात बताओ, पाणी खुद नी घाल ल्यो। यार, जद लग तू पाणी नी घालै ना, इतना मजा कोनी आंदा नहाण में। चल, कमर भी मसल दूंगी, फ्री रहूं मैं। अरे। और काम में के है मन्ने? न्याल कर देगी फिर तो, कमर ए मसल देगी तो। शर्म तो कोनी आंदी होगी। हाँ, थारे ते एक बात और कहूँ? हाँ, बोल। सारा गाम ने बेरा एक नंबर का नशेड़ी है यो। इसने आज नहीं तो काल बेरा पाट जाएगा बहू ने, या छोड़ के जागी जब। तू घणा नहीं सोचण लाग गई? मैं तो एक बात जाणू, जब नू बेरा है अपणा कीणा खराब है, फिर अपणे के चक्कर में दूसरा ने ला के उसका घर बर्बाद क्यों करे? इंसान अगर खुद में ज्यादा सोचण लग गया है ना, तो वो भगवान बन जाएगा। और तू भगवान बनने की कोशिश ना करे, अपने आप जो कुछ होगा ना, ठीक होगा। जब भगवान भरोसे छोड़ के चालो ना, जो कुछ होगा, तो उसका पहली ब्याह करा होता, अपणा क्यों करवाया? एक बात बताऊं, उस टाइम पे टाइम कुछ अलग था। उस टाइम पे मैं भाई का ब्याह नहीं करवा सकता, ठीक सै, ज्यां तै मेरा ब्याह होया था। उस टाइम पे बेरा है के था, एक तो यो घणी पिया करता, उससे पहला यो किसे तै प्यार करया करता, वा इसने छोड़ के चली गई। उसके बाद में तन्ने बेरा है इंसान की हालत के हो जा है। मन्ने क्यों बेरा है? मन्ने के किसी तै प्यार करे है? करे तो तन्ने पाणी घाल जाणी जोर कोनी पड़ा है तेरे, है ना? ओहो, अपणे ऊपर लेके जाओगा सारी बातां ने, बाद में काढ लूंगी मैं तो झाड़ू। चल, पाणी घाल दूंगी। तो तन्ने या बात कही, तो इस बात का मतलब भी तो समझ ले रे। प्यार नहीं करया, यानी कि मेरे गेल ब्याह कर लिया, मेरे गेल ब्याह करया पाछे जो प्यार होया करे, वो प्यार नहीं करया तन्ने, तो मेरे गेल जिंदगी काटण लाग रही है, तो क्यों काटण लाग रही है? अरे पति देव, मेरा पति मेरा देवता है, कह दी मन्ने या बात। एक हो अरेंज मैरिज, एक हो लव मैरिज। दो चार क्लास तो मैं भी पढ़ी हूँ, स्कूल में मैं भी गई हूँ। अच्छा, चल ठीक है। देख, देख के आशीर्वाद देवो हो। हाँ, तो पति देव कहा तन्ने मेरे तै। और एक बात और, किसे आगे भी कुछ भी जिक्रा नहीं करना है। इस घर में चाल के रहा है? इस घर में के चाल रहा है? माँ की चाले है, सांस भी उसते बूझ के लेवां हां। ये तो थारे आगे थोड़ी सी बोल पड़ूं, जब थम धमका दोगे तो बिन मतलब, बात तन्ने समझणी नहीं है, मैं किस मुद्दा बात करण लाग रहा हूँ। अपनी बात सामी काढ के ल्याणी है ना। अच्छा, तो मुद्दे तै बात याद आई, ब्याह में पीसा तो थमने लगाया, अब कल खेती आओगी, मन्ने बेरा नू ही कहोगे उसके देणे, उसके देणे हो जाएंगे पूरे। थमने नू कही थी, इसका ब्याह में घड़वा दूंगा मंगलसूत्र, कोनी बनवाया, इब तो बनवा के दे दियो, करवा चौथ भी आ रही है। पाणी घाल लूं मैं। घाल ले। कितनी कह दे, जित्ता ने देखे नहीं लेके आए हो ब्याह में। अरे मैं तो साफ करूँ ही ना, भुंडे हो गए थे। मंगलसूत्र घड़वा दे तेरा। पहला यो है, ये तो पहर ली। छह छह धर री, पूरी अलमारी बंद कर री। इसका मंगलसूत्र घड़वाओ। मेरे लत्ते और ल्या दिए। निशा, बेटा, के बनाण लाग रही सै? सब्जी बनाई है। देख बेटा, तेरा जी करे ना, वा चीज रसोई में बना के खा, क्यां चीज की कमी कोनी। अर किमे सामड़ जा तो तू मन्ने बता, मेरी बेटी ने मैं ल्या के दूंगी, हैं? अर देख बेटी, तू नू समझ ले, अक तेरी वा पाप की माँ तो बचन छोड़ आई, अर मैं तेरी धर्म की कोन्या, कती असली माँ सूं। माँ, किसी बात करो हो? अरे, जितना प्यार मन्ने ये मिला है इस घर में, अर मिलण लाग रहा, मन्ने इतना भरोसा कि आगे भी नुए प्यार मिलेगा। बस बेटी, मैं तो देख देख कर राजी हुई रहूं सूं। के सुथरी बहू आगी मेरे घर में, पूरा गाम में रुक्का पाट रहा सै। हे बाला का छोरा का देख, के सुथरी बहू आई सै। ये के सुथरी, मैं तो कहा, रांडो नजर ना लगा दियो, किस किस के पातला का रेत ठांदी हांडूंगी मेरी बहू खातर। अर ये किमे कोनी होती माँ, बस टोक दे हैं, उनकी बोल लिकड़ जा है मुंह में तै, लागण वाले पे लागे थोड़ी है। काला टिक्का लगाया करूँ मेरी बेटी का सबेरे, और फिर बाहर भीतर की कोई आओ ना तो घूंघट कम काढ्या कर। अच्छा, उन्हें दो चार बार नू दिख जाएगी ना खुला मुंह, तो उनका नू हो जाएगी, हाँ, सही इसी करे सुथरी सै। और जब घूंघट काढ काढ के कती तैयार होके ना कुया कुया दिखेगी ना, अचंभा में पड़ जा सै। अच्छा ठीक है, सब्जी तो मैंने चढ़ा दी, चाय पियोगी के? बेटी, थोड़ी सी तेरे हाथ की तो चाय पिए बिना मानू ए कोनी। और रही बात, देखो तेरी ताई भागां, और वो सुरता रांगी परले मोहल्ले की, तू तो कोन जाणे, मुँह दिखाई घालण आंगी। वा इसी लुगाई सै, कानी बाती किसे कै ना लागी, ठीक सै? मुँह दिखाया अर भीतर। ना माँ, मन्ने के बात करणी है फालतू, मैं तो जाणती भी कोनी, अर के उनकी गेला बतलाऊंगी। वाए बात सै बेटी, अणजाण लुगाई हो ना, घर पड़वाण आली हो, वो आपां जाण पिछाण काढ लिया करें। तो देख, उनकै आगै मैं तो तन्नै न्यू कह ना सकूंगी अक बेटी जा भीतर, उनके बस पां दाबे, मुँह दिखाई लिया। ठीक सै माँ, चिंता ना करो आप, मन्नै बेरा है कि मन्नै मेरा घर क्यूकर संभालना है। ठीक सै बेटी। मैं तमनै कोई भी मौका ना दूं। हाँ, एक काम और करणा सै। के? तेरी संदूक में तै दो सूट तो काढ दिए। माँ, खुली पड़ी है, आपे काढ ल्यो अपणी मर्जी तै। चल, मैं संभाल लूंगी, ठीक सै? बणा ले, अर चाह बणा के ल्या सुथरी सी। हाँ, ल्याऊं बणा। ना, एक बात बता दे, तन्नै जीणा है कोन जीणा? तू उसकी दुकान में गया, उसकी दुकान में उधार करवा के आ, अर नाम मेरा लिखवाया, क्यों? तन्नै पीणी है ना, तो कमा। तो भाई, क्या हो गया? आज गया था। तेरा रोज तीसरे दिन का यो ही काम है। तीसरे दिन जाओगा उस दुकान पे और मेरा नाम लिखवा आओगा। कोन्या लिखवाऊं आज पाछै। और थोड़ा बहुत खर्चा पाणी दे दोगा तो क्या घट जाएगा? वो मांग कोन सकदा के? नू बता दे, म्हारे टुकड़े पै कितने दिन पड़ेगा? छोड़ दिए। के करण लाग रह्या सै? बेशरम, तन्नै शर्म आ सै? ए भाई सै यो। माँ, तू भी शर्म कर ले। बेरा इसने क्या करया है? बनवारी की दुकान पर जाके मेरा नाम लिखवा के आ रहा है। तू तेरा काम कर ले, जा। चल, मन्नै ना समझावै। जा। देख लिए माँ, एक दिन बिगाड़ के मानेगी तू इसने। कितने ना और बिगड़ लिया यो। बालक सै यो, किमे कोनी। बालक सै यो, ब्याह हो गया इसका। तो क्या हो गया, ब्याह हो गया तो? माँ। समझा दूंगी मैं इसने। साल भर में बाल काला हो जाएगा यो। इसका कोई सोच फिकर ए कोनी। मैं तो इसने न्यू कहूं रै काम लाग जा किते, मैं एकला कितने दिन कमाऊंगा? मैं करके आई सूं उसकी बात दुकान पे, उड़ै लाग जाएगा यो। हाँ, लाग लिया यो। मन्नै भी लगवाया था पीछे सी। तीन दिन गया था, चौथे दिन घरां बैठ गया, बोला मेरा तो जी कोन करता। और जाओगा अगला का दारू पी के यो नशा करके। कोनी करे यो नशा, समझा दूंगी माँ, मन्नै कह दी ना, मानै कोनी। अरे बेटा, तन्नै रुपये चाहिए सैं, तो तू मेरे पै मांग लिया कर। जी नै भी ना नाटूं मेरे बेटे नै। अर टेम पर दवाई ले लिया कर। तेरा यो ध्यान भी मन्नै ही राखणा पड़ै सै कि तू कोड बड्डा हो रह्या सै। ले। मैं जाऊं माँ? जा, कर ले आराम। पागल हो लिया के? हैं? तन्नै बेरा कोनी, पता नहीं इसी जरूरत ना सै इसकी। आगी समझ में? खा लेण दे, पी लेण दे, कै दिन खावैगा, हैं? सब किमे तेरा ए ना तो सै, और किसे का थोड़ी ए सै। अर मारा कुटी ना करया कर, कोए देख लेगा ना, तो न्यू कह देंगे, दुबात करै सै। अर पहलड़ी का सै यो, अर यो आप आले के लाड करै सै। समझा कर बेटा। माँ, मैं बात तो सारी समझ गया, लेकिन तू इस लावारिस के चक्कर में मेरै थप्पड़ मारया है। मेरा थप्पड़ जो गाल पर नहीं लाग्या, दिल पर लाग्या है। किसी बात करै सै, 9 महीने पेट में घिस्या सै, अर माँ का थप्पड़ कोई न्यूए ना लाग्या। अरे बावळा, तेरै तो एक थप्पड़ का इतना दर्द हो गया, अर इसकै लात, घूंसे, मुक्के मुक्के, बेरा ना कितने कितने बोल पाड़न वाले सैं। बस तू देखदा रह, होण के लाग रह्या है, समझ गया? माँ। माँ सूं तेरी माँ। कितने दिन देखूं ये चीज? आ दोली है, अर मैं न्यू चाहूँ हूँ यो काम जल्दी तै जल्दी हो जाए, क्योंकि बर्दाश्त तै बाहर है ये चीज। देख बेटा, सब कुछ तन्नै बेरा तो सै ए, बताण की तो मन्नै जरूरत सै ही कोनी। रही बात यो कुणबा, परिवार, रिश्तेदार, इनमें भी थोड़ा सा दिखावा जरूरी सै। अर फेर इसकी आंख्यां कै पट्टी बांधणी अर इसकी बहू कै इतनी जरूरी सै के सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटै, दोनों काम साफ हो जा। माँ, मन्नै तो सपने इसे आवैं हैं, सांप भी कोनी मरै अर या लाठी भी टूटैगी। देख लिए तू। तेरी माँ सूं, अर बाला कह दिया करै मन्नै, इतना तो तन्नै बेरा होगा ना। आधे गाम नै तो बेरा सै, पर तू मेरा पैदा हो रह्या, तन्नै ना बेरा, तन्नै क्यूकर समझाऊं बेटा? माँ, किसे नै कमजोर नहीं समझना चाहिए। के बेरा उसकै पीछे कितनी बड़ी ताकत हो है, इस बात नै ना भूलै माँ तू। ताकत? ताकत की के बात करे बेटा, कोई तो न्यू कहा करे 36 घाट का पाणी पी राख्या, अर तेरी माँ ने, तेरी माँ ने तो 52 घाट का पाणी पी राख्या, 52 घाट का। अर देखे बेटा, जिस टाइम वो टाइम आओगा ना, तो तू मन्ने न्यू कहेगा, "वाह मेरी माँ, क्या बात है।" बस थोड़ा इंतजार कर। न्यू कहा करें, आराम तै फल पके ना, तो वो मीठा होया करे सै, अर अबड़ तबड़ में पकेड़ा कड़वा होया करे। अर जिब्बे तो कति अनपढ़ अर कति गंवार बहू ल्याई सूं मैं इसकै। लोगां नै न्यू भी दिख जाएगा, छोरा ब्याह दिया, अर न्यू भी दिख जाएगा, बहू सुथरी भी आएगी, पर 420 ना बणन दूं मैं उसनै। माँ, भगवान करे तेरी जबान फले, लेकिन या बात भी ना भूलिए, घमंड तो रावण का भी नहीं रहा। घमंड कोनी बेटा यो, ये तो हकीकत होगी। चाल नीचे चाल, अर इसका मुंह थोड़ा कम लाग्या कर, फायदे में रहेगा। सही है माँ। हाँ, ठा होगा, लोगां की नजरां में आ जावांगे, अच्छा ना लगेगा। ठीक सै, चल। अच्छा। मेरी समझ ना आता है, मेरी क्या गलती। के गुण बना रही है? थम आज फिर पी कै आगे? भाई, के बात होगी? पीण की चीज तो पी जाएगी। आपका दिमाग खराब हो रहा है के? इबे ढंग तै दिन भी ना छिप्या है, अर दिन धोळी पी कै आगे के तम? देख, मन्ने तेरे तै पहले बूझी थी कि तन्ने मेरे पीण तै कोई दिक्कत है? तू बोली ना, तो मन्ने तो फिर पी ली। पूछी थी, पर शादी फंक्शन का तो अलग माहौल हो है, पर इब तो तम रोज पीण लाग गे। रोज की थोड़ी कही थी, अक तम रोज पी कै ना आओगे। एक बात और बताऊं तन्ने मैं, मेरा नाम का रोज प्रोग्राम रहे। यार दोस्तां में कदे कहीं का बर्थडे, कदे कहीं का छोरा हो गया, किते कुआ पूजन, तो एक बात कान खोल के सुन ले, जो मैं कहूँ ना, बस उतनी ही चाल्या कर, फालतू नहीं। हाँ, तो या इतनी अच्छी चीज ना, जो तम इसने रोज पीण लाग गे। मन्ने तेरे तै कितनी बार कह रखी है, चल पड़, चल पड़। मन्ने चाहे कुछ भी कह ले तू, पर इस दारू के बारे में कुछ नहीं सुनूंगा। आई बात ध्यान में? आज के हो रहा थारे? आज तै तो हाथ भी ना ठाया तेरा। आज आज तक तेरे मैं टोक्या था कि दारू नहीं पीऊंगा? टोक्या था? पहले तू मेरा कहना मान्या करती। अरे, ये तू लगाण लगी जबान है। तो थोड़ा संभल कर रह, तू भी और इस लपना ने भी। काटता टेम नहीं लगाऊंगा। आ गई? चाहे किमे कह लो, पर मैं फिर भी या बात कहूंगी कि या अच्छी चीज ना है फिर। कितनी बार कहूँ मैं? दूर क्यों जा? लोग उधर आ। पास आ। पास आ। बता, दारू अच्छी चीज अक न्या हो? बता। अच्छी ना है। ये बता। माँ। माँ सिर्फ मेरी है, ना कि तेरी। माँ सिर्फ मेरी है, ना कि तेरी। तो दोबारी तेरी जुबान पे। ताऊ जी, अरे बेबे। धरती पे पां टिक कोनी रहे। शर्म कोनी आंदी के? शुक्र मना भगवान का तेरा ब्याह हो गया। थोड़ा जेठ तै किमे पल्ला हाँ, तेरे तै पल्ला कर ल्यूं मैं, तेरे शर्म सै। अरे न्यू शर्म आणी चाहिए ना, इसका माँ ना बाप, इसने पीटण लाग रहे, इसे दिन खातर लाए थे के आड़े? मैं रहा सब कुछ इसका। अरे पिया मेरे तै ऊपर हो चाले। चल, गलती तो मेरी, मैं तेरे मुंह लागण लाग रही। पियाड़े तै के बात करणी? मन्ने तो बस न्यू कही थी कि ये रोज की रोज क्यों पीण लाग गया, अच्छी चीज ना है। ना बेरा, इस घर में तो किमे बोले ही ना, मुंह पर ना ताला लगा के रखे। चल। कड़े ले जाइए ना। पड़ जा, यो मुंह तै उतर जाणा ना, सामा तै बात करिए। अरे, टूक घलवाणा था इसते। साला भूखे पेटे सोणा पड़ेगा। निशा। चाची, राम राम। राम राम बेटा। आए अकेली, न्यू क्यूकर तू? ना, वा दिव्या भी है, फेर वा डांगरां ने पाणी प्यावै थी, तो मखा ले मैं इतणे घर का निपटा ल्यूं चाल के ने। अच्छा। हाँ। मैं तने एक बात कहूँ थी। के कहो थी? यो राज सै, इसके बारे में तने सोची भी है थोड़ी बहुत? यो देश बिना की पीवै सै। चाची, इसे की तो टेंशन खाए जा है 24 घंटे। बता, पहला तो न्यू था अक ले कदे कदे पीवे थे, पर इब तो रोज पीण लाग गए अर खाट में पड़े हैं। बेटा, तेरी सासू कती इसकी गैल बुरा हाल कर रही है। इसकी ताखड़ी में पासंग सै, के है, यो है पहलड़ी का। देख, सोमबीर ना पींता, अर सोमबीर ने तो कती न्यू छाती कै लगा अर अच्छी देही बणा रह्या सै। अर राज बीमार होवै तो कोई दिखावै नहीं, पीवै, इसकी किडनी खराब हो रही सै। अर डॉक्टर तै दिखा तू एक बारी बेटा इसने। चाची, इब दिखा तो ल्यूं, फिर मेरे धोरे कौन सी रकम धरी है अक मैं लेकर नै अर डॉक्टर कै चली जा। देख, रहेगी ना कती न्यू बावली की बावली। हे बेटी, मन्ने न्यू सुणी सै, तेरे 2 किल्ले नाम आवैं सै, तेरे आदमी तै बढ़ के ना तने सै के, किल्ल्यां ने बेच दे, तेरे आदमी ने दिखा। इब किल्ले तो आवैं हैं चाची, फिर आगे मन्ने भी तो चाहिए है ना भात छूचक। अर इब जै चाचा ताऊआं ने ना दूंगी तो वे क्यूकर करेंगे? तो इस मारे या चीज भी तो सोचनी पड़े है ना। राम राम चाची। राम राम बेटा। ठीक सो? दिव्या, ठीक सूं बेटा, ताऊ तू तेरी सुणा। हाँ, म्हारा थमने बेरा ही है। एक म्हारे घर में जिसकी चालै है, सांस भी उसके नाम ते लें। देख बेटी, वा तो सुधरै कोनी, गाम सुधर जावेगा, फिर वा एक लुगाई बल में कोनी आवै। हाँ बेटी, तन्ने इस बात का तो बेरा होगा, तेरी सासू का एक तो पहलड़ी का सै। बस चाची, इस बात ने यहीं बंद कर दो। मैं ठीक कह रही हूँ बेटा। बस, इसे बात ने यहीं दबी रहण दो, कोई जरूरत कोना गागड़ दा उखाड़ण की। दिव्या, किसी बात करे है? कौन सी बात ने दबा कर रखेगी? चाची ने तो या बात मेरे ते पहला ही बता दी, अक यो पहलड़ी का है। इस बात का तो मन्ने आज बेरा लाग गया है। हाँ बेटी। थमने तो किसे ने ना बताई। ए बावली बेटी, ये इसी इसी बात ना छुप्या करें। बस चाची, रहण दो, चाल तू घर ने। माँ ने मना कर रखी, ना बोलना किसे ते। मेरी बात सुण, ध्यान दियो इन बातां का, जो मैंने बात बोल दिया ना, भूलियो मत ना। देख बाला, कितनी बुरी दिशा कर रही है। खप्पर भरणी, तन्ने अपनी खसम ना छोड़्या, अर वा इतनी कामल बीरबानी थी, वा मरगी। अर देख इस छोरा की गैल कितना बुरा हाल कर रही है, कीड़े पड़ के मरेगी। तू इसा न्याय कर रही है इन बालकां की गैल। एक दिन ना एक दिन थ्यावेगी ना तो मैं बताऊंगी इसने। समधण, फिर किते दवाई पाणी कोनी दवाई के? किसी बात करो सो चौधरी साहब, बालक भुंडे लाग्या करें, बहुत दिखा लिया। अर फिर वाए बात सै, दवाई भी आराम आराम तै काम करया करे सै। सारे काम करूँ सूं, बस इब तो मैं न्यू जाणूं, यो जल्दी सी ठीक हो जा। सारी हाण इसे ने देखी जाऊँ, आत्मा बली जा सै। तो कै दिन हो गए पड़ी, इसी के दवाई होगी, लागदी ए कोनी। देख, हांसियां में ले गए, भ्याणियां में ले गए, के बेरा के करम की काकड़ अड़ रही सै, नींद भी कोनी आवे मन्ने तो इसका फिकर में। सारी रात बावळे कुत्ते की ढाळ हांडी जाऊं सूं। तम बता दो कोई बढ़िया सा डॉक्टर थारी निगाह में हो तो। दिल्ली दिखा ले एम्स में। तम कहो सो तो मैं तो दिल्ली भी ले जांगी, बाळक कड़े तै आवैं। देखियो के हालत हो रही इनकी। और मेरे तो दोनों बेटे चालैं जिब राम लक्ष्मण की ढाळ, गली में भी न्यू कहेंगे, "देख किसी बढ़िया जोड़ी सै।" अर इब तो किमे खांदा पींदा भी कोनी हो। इसी कौन सी बीमारी होगी जो इसने भीतरे भीतर खाई जाण लाग रही है? चौधरी साहब, जब हमने इस बात का बेरा हो अक इसने भीतरे भीतर खाण लाग रही सै या बीमारी, तो हम इसका वो इलाज करवा ल्यां, पर सारे डॉक्टर नाट गए अक इब इसका इलाज कुछ ना सै, सेवा कर ल्यो इसकी। इसी के बीमारी है जिसका बेरा ही नहीं पाट रहा? चाचा, इनके बीमारी नशे की सै, लीवर खराब हो रहे हैं इनके। नशे की बीमारी? ब्याह तै पहले थम न्यू कहो थे मेरे बेटा में बीड़ी का भी ऐब कोनी। तो चौधरी साहब, ऐब तो सै कोनी, के बेरा कोई एक आधी बार साल 6 महीना में किसे बाळक गैल कोई घूंट घाट मार ले है। माँ, तने तो ढंग तै एक्टिंग करनी भी कोनी आती। तू रोज देखे इसने, यो रोज दारू के नशे में धुत रहवे है। पर तू चाचा आगे के बताण लाग रही है, साल 6 महीने में एक दो बार, वो भी कोई प्रोग्राम में। न्यू क्यों ना कहती अक यो नशे में चूर 24 घंटे रहे, इसने होश कोनी रहता 1 मिनट का भी। नशे के तो कई इलाज हैं। बेटी, किसी बात करण लाग री सै, 24 घंटे कड़े पीवै सै। हाँ माँ, मेरी तो बात इब अजीबे लागेंगी। क्यों, थारे सगे थोड़ी हाँ, सौतेली के हाँ। सगे कोनी? हाँ चाचा, या बात इन्ने छुपाई है म्हारे तै। बेटी, तू किसी बात करण लाग री सै? मैं सही करण लाग रही हूँ माँ, कम तै कम ईब तो ढके ढोलां नै उघाड़ दे, ईब तो साची बोल दे। सारा बेरा लाग लिया, तू कितना खेल खेल रही है। समधन, के बोलै छोरी? बेटी, हाँ, सै यो दूसरी माँ का, पर इसी बात ना सै, मन्ने तो अपणे तै भी ज्यादा प्यार प्रेम तै पाल्या सै। अच्छा, अपणे तै भी ज्यादा प्यार प्रेम तै पाल्या होता तो सोमबीर कोनी पीता, बीड़ी की भी आदत कोनी उसके, तो यो ही नशे में चूर क्यूकर हो रहा है? बेटी, बस यो दूसरी का था, तो मन्ने यो धमकाया धमकुया कोनी, ना लोग न्यू कह देंगे अक अपणा नै तो छाती के राखै सै, अर इसने बस यो ज्यां तै थोड़ा बहुत बिगड़ गया था। रहने दो जी, ये मेरे सारी समझ में आगी, रोले की जड़ के है। अर बेटा, तू चिंता ना कर, तू ठीक भी होगा। बेटी, ले चलना अस्पताल में। पर चाचा, मुड़ के इस घर में उल्टे कोनी आवां। बेटी, के बोलण लाग री सै? मैं क्यूकर जीऊंगी? जुकर तू जीती आण लाग रही है माँ, नू जीवेगी। अर अपनी औलाद है, काट लेगी। इसकी तो जिंदगी बर्बाद कर ए दी। मैं ना चाहती कि म्हारा होण वाला भविष्य है, वो पहला ही खराब हो जा अर मैं टाइम तै पहला अपने धणी नै खो दूं। बेटी, इन बातां खातर तो घणा टाइम पड़्या है, पहले इनका इलाज जरूरी है। ठीक सै जी, थारा बहम भी मेट ल्यो ले। चाल, इसने दिल्ली ले चालांगे। मन्ने लागे इसके गुर्दे में दिक्कत हो रही है। ठीक सै चाचा, मैं बैग तैयार कर लूं। बाला। हाँ बेबे। राम राम बेबे। हाँ, राम राम बेबे, राम राम। आए, तेरा छोरा तो ठीक सै ना इब? क्यों, मेरे छोरे के क्यों गोली लग गई थी? ठीक सै, किते ना मर रहा वो। न्यू क्यूकर बोलै सै? मैं तो छोरा की तो बूझूं सूं बेबे। ए रहण दे, जाणूं सूं मैं तेरे बरगियां नै। खप्पर भरणी तेरे बरगी घर का नाश करवा कर। तै के बोली मेरी बहू आगे, हैं? तन्नै जरूर एड़े तेड़े लाए सै। ना बेबे, मैं क्यों कहूँ थी? अर मन्नै तो इसी किमे बात ना कही। जीजी, देख, मैं तो हाथ जोड़ के नै कहूँ सूं, मैं तो पहले ही बुराइयां तै बचूं सूं, और मेरे भी क्यों काल मासर लगावै सै? म्हारे घर में जिकर कर भी ना दिए, अर मेरी बहू का मुंह लागण की जरूरत ना सै। जाणूं मैं तेरे, चल हट तै। ना, मन्नै के मतलब है बेबे, ठीक सै। हांडी जा सै, किसे का लासी मांग दी, लासी का बहाना बहुआं तै बतलाओगी, किसे का दूध मांग दी, किसे का चीनी का कप मांग दी। तेरी खप्पर भरणी, बिठाई दूं पकड़ के मैं, किसे के दाना पड़न दूं, वो मेरा काम सै घर संभालना। ये भाणजे के देही में सत सा आया कि ना, अक इब भी चक्कर से आवे हैं? ना मामा, ये तो सै किमे फर्क है, पर गैल सा ही बिछड़ रहा है इंजेक्शन का। डॉक्टर ने बेरा के कही है? न्यू कही है, इसका शरीर में अल्कोहल की मात्रा ज्यादा हो रही है, कितने की पिया करे। मखा ना जी, यो तो कबे एक आध बै ले ले है, इब इस दारू ने छोड़ दे, अच्छी चीज ना है। मामा, या चीज तो मन्ने बेरा है, अच्छी चीज कोनी, पर बेरा ना पीऊँ ना, जब बेचैनी सी होण लाग जाए। अरे, 2-4 दिन होवेगी, हफ्ते 10 दिन में फिर तन्ने खुद ना अच्छी ना लगेगी या दारू। ले, ले, ये दवाई ले ले। निशा, छोरा ठीक हो जाएगा, ये दवाई दे दे इसने। के बदतमीजी है यार? बदतमीजी के है? दवाई कोनी, जहर है यो। हाँ? भाभी, किसी बात करे है? मैं सही कहण लाग रही हूँ देवर, या दवाई कोनी, यो जहर है। के बकण लाग रही तू, हैं? मनमावै? मेरी माँ है वा, अर माँ किसी बेटे ने जहर ना दिया करे। यो फितूर तो थारे दिमाग में चढ़ रहा है कि वा थारी माँ है, लेकिन सच्चाई या है कि इसमें घोल घोल के तमने यो जहर प्यान लाग रही है, जिसकी वजह से थारी हालत हो रही है। बस, मैं मेरी माँ के खिलाफ और कुछ नहीं सुनूंगा। हाँ बेबे, या बहू सही कहण लाग रही है। ना भाई, झूठ बोले सै। हर कोई माँ डाकणी सी हो सके, अपनी औलाद ने मारेगी? बस माँ, कितनी एक झूठ बोलेगी? अर थम चाहे मने जीते मार दियो, पर आज इस बात की सच्चाई ना सबके स्यामी ल्याऊंगी मैं। माँ, तू नू कहा करे ना, आयुर्वेदिक दवाई दे हूँ मैं इसते, यो ठीक हो जाएगा। तो या ये बात है तो प्या दे सोमबीर ने। पी ले रे सोमबीर। नहीं तो तू पी ले। पी के दिखा दे। ना बेटा। ये विश्वास हो गया बेबे, इसमें जरूर कुछ ना कुछ जहर या कुछ जहरीला नशीला पदार्थ था। ना इसी बात होती तो सोमबीर ताई पीण देती? पदार्थ था नहीं मामा, पदार्थ है। रिपोर्ट के पूरे पन्न्यां में नू आ रहा है कि इसते जहर घोल के प्याया जा रहा है, ड्रग्स प्यान लाग रही है इसकी माँ इसते। इब तो हो गया होगा यकीन। अगर इस गिलास में दवाई होती ना, तो तेरी माँ सोमबीर ने यो गिलास पीण देवे? इसमें दवाई थी, आयुर्वेदिक दवाई थी, जो नुकसान ना करती। इब तो बता दे माँ, सच्चाई के सै? क्या खातर प्याया करती हो जहर इसने? माँ, के था यो सब? मेरे तो इब भी यकीन ना हो रहा कि तू मेरे तै जहर दिया करती। एक माँ अपने बेटे खातर यो सब। कौन सा बेटा? सगा हो तो ख्याल रखे ना, सौतेला है तू इसका बेटा। हाँ, हाँ, यही सच्चाई है। मने कदे तू अपना बेटा मान्या ही कोनी। बस, जो मेरे पेट में पड़या है, मेरी कोख तै जन्म लिया है, वो मेरा बेटा सोमबीर सै। बेबे, मन्नै तेरे ताईं बेबे कहते हाण बहुत शर्म आवे सै। ए, यो भी तो तेरी भाण का छोरा है, यो कोई पराया थोड़े है। के नफरत होगी तन्नै इसतै कि तू इसनै मारणा चाह रही थी, हैं? माँ, नू बता, कदे तेरे कहण तै बाहर गया मैं? मैं तो नू सोचा करता कि मेरी माँ तो मरगी, अर जो मन्नै पाळण आळी है, वा ही मेरी सब कुछ सै। पर इतना जहर तेरे मन में, यकीन ना हो रहा मेरे। तेरा के कह्या कोनी मान्या माँ? तन्नै कही जिस ढाल रहे हैं, अर इस घर में तन्नै नौकर बणा के राखे, डर के रहे हम तेरे तै। पर तेरा यो रूप देखणा बाकी रह रहा था। तू तो डायन है, डायन। डाकण भी सात घर छोड़ दे। और तू, छी, शर्म आवे अपणा आप तै कि मैं तन्नै माँ कहूँ हूँ। बेटा, मैं यो सब कुछ थारी खातिर तो करूँ थी। अरे, जब इंसान ही ना रहेंगे, के करांगे इस जमीन का हम? बेटा, अब ये सारी जमीन जायदाद सब कुछ थारे बाटा आ जा, अर मेरा सोमबीर एक दिन अरबपति बन जा। हाँ, इसका के सै? यो तो बस इसे लालच में बड़ा करया था कि किमे जो इसके हिस्से का सै वो। एक बार बोल देती, एक बार तो कही होती कि बेटा, तेरी जमीन चाहिए है, यो सब कुछ चाहिए है, मैं इसका वार देता माँ। पर एक माँ का अर बेटा के बीच में जो तन्नै धोखा दिया है ना, बस। अर माँ, तन्ने धन दौलत चाहिए थी ना, मेरा हिस्सा चाहिए था ना, दे दिया, सब कुछ दे दिया, पर मैं इस घर में एक मिनट भी नहीं रुकूं। ना बेटा। चल भाणजे, तेरी परवरिश मैं करूंगा। अर बेबे, ये जोड़े दो हाथ, इस घर तै अपनी टाटा बाय बाय, कोई रिश्ता नाता कोनी रह्या। आज पाछे इस घर में कदम भी कोनी रखां। आजा भाणजे। बेटा। भाई। जिसा करोगे, सब भुगतोगे। पूरा परिवार होते सराते ब्याह थारे घरों कुछ भी नहीं है। और कान खोल के सुन लो दोनों माँ बेटे, मैं तो जांगी कड़े, ब्याही आ रही हूँ तेरे, मजबूरी आड़े रहना। आज तक थारी धौंस में रही हूँ, इब मैं बताऊंगी लुगाई के चीज होया करे। बिग जोट चैनल देखने वाले सभी दर्शकों का बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं अगले शुक्रवार। नमस्कार।